में अज्ज फिर तुं'दा स्वागत करी लैग। और मिगी बड़ी खुशी होंदी ऐ कि में ना तुं'दे बिच डोगरी बिच परमेश्वर दे वचना गी रक्खा दा। और मिगी बी बड़ी खुशी होआ दी ऐ कि तुस परमेश्वर दे वचना गी सुना दे ओ। ते में अज्ज तुसें गी दस्सना चाह्न्नां कि अस अपनी परानी जिंदगी नू छड्डियै ते नमीं जिंदगी नू अपनावा दे आं। में तुसें गी दस्सना चाह्न्नां कि इक व्यक्ति सी जेह्ड़ा अपने बाप दे घर दे बिच रौंह्दा ही, खुशी मनांदा ही, बड़े प्यार दे कन्नै ओह्दे बाप ने उसी सारी दुनिया दी जेह्ड़ी चीज़ां देई ओड़ियां। लेकिन उ'न्नै अपनी जिंदगी बिच केह् कीता, में तुसें गी दस्सना चाह्न्नां। दूर देश बिच जाइयै अपना पैसा, अपनी इज्जत, अपना सब कुछ उड़ाई ओड़ेआ। लेकिन अज्ज मेरा विशे ऐ कि अस अपनी जिंदगी बिच कुछ चंगा सोचना चाहिदा ऐ। अस ना पता केह् करने आं, बड़ी-बड़ी जिंदगी च बड़ा कुछ करने आं, चंगा निं सोचदे। इ'न्नै केह् कीता, अपने घर ही छड्डी गे, माल मक्कर छड्डी गे, सारियां चीज़ां छड्डी गे, दूर देश बिच जाई के अपनी मनमर्जी कीती। में तुसें गी दस्सना चाह्न्नां, अपनी मनमर्जियां अस नेईं करनियां, जेह्दे कारण असें गी दुख चुक्कना पे। और लिखेआ दा इ'यां कि ओह् उत्थै जाइयै पैसा, धन दौलत, जो बी ओह्दे कश सी ना, उ'न्नै उड़ाई ओड़ेआ। उड़ान दे बाद इक दिन, में तुसें दस्सना, बड़ी बुरी कंडीशन होई गेई। इक आदमी कश गेआ ते आखा दा, "मिगी नौकरी देई ओड़ो।" ते में दस्सना चाह्न्नां कि किन्ने ध्याड़े चंगा र'वा दा सी, खुशियां मनावा दा सी। अस इ'यां ही उस प्रभु दे घर बिच बी रौह्ने आं, खुशियां मनाने आं, असेंगी दुख मसीबतां चों कड्ढी लौंदा। लेकिन कद-कद ना अस खुद बी दुक्खां बिच अपने आप गी पाई ओड़ने आं। कि'यां? दुनिया दी चिंता, पैसे दा धन, दुनिया दी लोभता जेह्ड़ी ऐ, असेंगी दबाई ओड़दी ऐ। फ्ही अस केह् करने आं? गलत कदम चुक्की लैने आं। गलत कदम ना चुक्को। में तुसेंगी दस्सना चाह्न्नां कि ओह् फ्ही अपने बापस घर अपने पिता दे कोल आया और उ'न्नै आखेआ, "ए मेरे पिता, मिगी तू अपने कोल जगह देई ओड़।" अज्ज बी तुं'दा पिता, बाप जेह्ड़ा राह् दिक्खा दा ऐ, ओह् पिता बाप कौन ऐ? साढ़ा परमेश्वर ऐ, जेह्ड़ा साढ़ी राह् दिक्खा दा ऐ और एह् दिक्खा दा ऐ कि मेरा बेटा जां मेरी बेटी मेरे कश दूर होई गेई ऐ, ओह् रोवा दा। ओह् अज्ज बी तुं'दे वास्ते अपने हत्थ फैलावा दा, तुसें गी गलावा दा, होके लगावा दा कि तुस मेरे कश आई जाओ। ते उ'न्नै इक चंगा कम्म ते बड़ा शैल कीता। तुसें गी दस्सां कि उ'न्नै केह् कीता, अपने घर बापस आई गेआ। और बापस आई गे, ओह्दे बाप ने सब तो पैह्लां उसी कपड़ा अच्छा दित्ता। और में दस्सना चाह्न्नां कि तुसां गी इक इतिहास कि जरूर उसी नवाया बी होएगा, उसी शैल करियै कपड़े बी पहनाए, लेकिन नवाया इ'यां। ओह्दा जेह्ड़ा उदाहरण ऐ दस्सना चाह्न्नां, यीशु तुहानू और मिगी सारेआं नू अपने लहू कन्नै साफ करना चांह्दा, धोना चांह्दा शैल करियै, ताकि अस अपनी जिंदगी नू शुद्ध जां पवित्र किसे चीज दे कन्नै अस धोई लैग। ते अस जदूं अपनी जिंदगी नू धोई लैग ते अस ओह्दे कश आई जाग। ते आओ, में तुसें दस्सना चाह्न्नां, शैल लीड़े उसे दित्ते, शैल चप्पलां उसी दित्तियां, शैल अधिकार उसे दित्ता। ओह् शैल शैल चीजां उसी देई के ना इक बड़ा बड्डा कम्म बड़ा कीता, उसी अधिकार बी दित्ता। और अज्ज प्रभु तुं'दे लीड़ेआं गी धोना चांह्दा, शैल लीड़े तुं'दे देना चांह्दा, शैल कपड़े देना चांह्दा, शैल चीजां देना चांह्दा और तुसां गी अपने कश बुलाना चांह्दा। ते आओ, फ्ही ओह् सानूं अधिकार बी देना दी शक्ति जेह्ड़ी ओह् रखदा ऐ। ते आओ, फिर अस अपने प्रभु कश आइए ते ओह्दे कोलों ढेर सारी खुशियां लै लेइए। में तुं'दे वास्ते अज्ज फिर भी प्रार्थना करना चाह्न्ना वां, दुआ करना चाह्न्ना वां। आओ, अस प्रार्थना करिए। अगर तुस चांह्दे ओ कि तुस मेरे कन्नै प्रार्थना करी सकदे ओ, अक्खां बंद करी सकदे ओ, हत्थ जोड़ी सकदे ओ और प्रभु कोलों अपने पापां दी माफी मंगी सकदे ओ और आख सकदे ओ, "प्रभु, मेरे पापां गी माफ कर। मैं जेह्ड़े गलत कम्म कीते, इस क्हानी तो मैं एह् सिक्खना वां कि मैं अपने बाप दे कन्नै चंगा नेईं कीता, बुरा कीता, ते मिगी माफ कर।" ते आओ, प्रभु तुसां गी माफ करन दी शक्ति रखदा ऐ। प्रभु जी, मैं जिन्ने बी ध्याड़े तुंदे कोल बैठे दे ने, प्रार्थना करा दे ने, सारेआं नूं सुख शांति दे और उन्हां दे पाप नूं तुस माफ करी ओड़ो और अपने पवित्र लहू कन्नै, खून कन्नै उसी धोई ओड़ो। तुस आखेआ, "जेह्ड़ा मेरे कोल आंदा, उसी मैं शैल लीड़े देग और शैल कपड़े और शैल चीज़ां मैं उसी देई ओड़ग।" और तुस अधिकार बी दिंदे ओ। ते मैं आखना, प्रभु जी, इन्हां सबनां दे उत्ते किरपा करो, रैह्म करो और सारेआं दे उत्ते तेरी आशीष बनी रवे। जे इंदे विच कोई बीमार ऐ जां दुखी ऐ जां परेशान ऐ जां समस्या विच ऐ, ते प्रभु जी, उसी बी छू कर तुस चंगा करी ओड़ो, ताकि एह् बी अपना जिंदगी अच्छी जेह्ड़ी ऐ, खरी खरी बतीत करी सकन और तुन्नू अपना जीवन देई ओड़गे। और प्रभु यीशु मसीह, मैं तुंदे कोलों एही विनती करा दा, एह् मेरी छोटी प्रार्थना प्रभु यीशु दे नां दे विच अस मंगी लै। आमीन। अज्ज मैं फिर तुसां गी इक गल्ल कहना चाह्न्नां कि अगर तुस जां तुंदी कोई प्रेयर रिक्वैस्ट ऐ ते असां गी देई ओड़ो, कमैंट बाक्स विच पाई ओड़ो। और तुसां गी मैं दस्सना चाह्न्नां कि एह्दे विच बड़े अद्भुत वचन तुसां गी सनाए जाणगे। अगर तुस इस चैनल गी बी सब्सक्राइब करदे ओ, आइकन बैल गी बी तुसी दबांदे ओ, ते तुसां गी समें-समें दे नोटिफिकेशन जरूर अच्छे-अच्छे संदेशां दे मिली जाग।